बीजेपी रो नुआ सभापति को नहीं चर्चा होची आपण रेस रे अछंती कौन आशा अच्छी आपनकर सेतरे आगु का मैं आपन को देखिबो कि नहीं देखंतु मु बिल्कुल कोनोसी रेस रे नहीं मु आपन प्रथम रु कहली जे किंतु आपन को नहीं चर्चा भी होची देखंतु चर्चा रे कुछ असुविधा नहीं विभिन्न समय विभिन्न चर्चा हमकु नै कि जो व्यक्ति काम करिवो ताकु नै कि चर्चा हबो मझिरे लोक भाबिले जे गोलोक महापात्र राज्य सभापति हवा दरकार लोक भाबुतले मु केबे भाबिनी मु सब बेले भाबिची जे मु पार्टी रो जणे कार्यकर्ता हमर कार्यकर्तार जो चौकी सेटा सब बेले फिक्स पद पदवीटा आसीबो जीवो तो आपन कोन केबे आशा करना एते दिन धरी आरएसएस रु तापरे पार्टी तापरे एत बड़ दायित्व भी आपन को मिलिछि देखो मु खुशी निर्वाचन भी लड़ी छथि किंतु आपन को केबे आशा कर नाही जे मु विधायक हेबी मु मंत्री हेबी मोर किछि राज्यसभा को जीबी किछि आशा नाही आपन नै काहे की भाबी आवश्यक कोन अछि मते कोन मु धरा जो जड़े व्यक्ति एमएलए हेकिरी जहाँ काम करि परिबो मंत्री हेकिरी जहाँ काम करि परिबो हम तो लोकन पे काम करिया था निज पे तो किछि करिवार नाही प्रथम कथा हूँ जे एक रे वस्तु प्रति आमर मोह नाही कौन सी वस्तुर प्राप्ति आमर मोह नाही द्वितीय हूँ आमको दरकार काम करवा समाजर उन्नति पे काम करवा हम प्रत्येक दिन काम करूँ आम जो पार्टी रे अच्छु आम के भावी नु पार्टी दिने शासन क्षमता आसीज सरकार हम आम भावी नु आम आसीलु कौन आम 3टा लक्ष्य थिला आम आम गोटे विचारधारा को लक्ष्य कर अयोध्या राम मंदिर करूँ धारा 370 हटिब कमन सिविल कोड हम यू चिंताधारा थिला आज से दल शासन क्षमता आम आत्मा शांति भारत रे सरकार ओडिशा रे सरकार बर्तमान काम हो सरकार को ठीक ढंग से चलेबा लोकन पे काम करबा जहाँ जहाँ कहिथुल ताऊ करबा ई सब कथा अछि पदवी मिलिले से अनुसार काम भी आपण अधिक नहीं देखो मते केबे आज पर्यंत पदवी मो पे आकर्षित करनी किछि आवश्यक नाही मो पाखरे काली जहाँ पदवी थिला आज नाही मते पदवी के फरक पड़िनी मु काली भी जहाँ करूथली आज आहुरी अधिका काम करूची जणे एमएलए हेतिले गोटी एरिया रे काम करथा मु मंत्री हेतिले गोटी विभाग रो काम करथांती आज सब विभाग पे लोक आसुछन आमे से काम को करूछु आज गोटी निर्वाचन मंडली छाड़ी ओडिशा सारा काम करूछु तेणु केबे आवश्यक हेनी जे मु गोटे कोन हेले हबो ए प्रकार भावना मो भितरे ना काली थिला ना आज अछि ना काली रहइबो आ ई जो सब कोन प्राप्ति मनुष्य को हबो एटा मनुष्य स्थिर करि पारेनी एटा सब भगवान स्थिर करंती काहाकू केतबेले को दायित्व देबे काम करिवे सेति पे पार्टी को आसीबा बा राजनीति को आसीबा आपनकर बाय चॉइस ना बाय देखो मु जतबेले छोटो पिला हेथिली शहीद नगर घरे मोर जन्म हम छोटिया पिला हेतु सेतबेले राष्ट्रीय स्वयंसेवक संघर आरंभ जतबेले होउतला सेतबेले जो लोक माने आसुथिल तार प्रचार करन से घरे रहउतले तो घरे से परिवेश थिला मते से मु छोटिया हेथिली जने बाबूराव जी पालधीकर थिले हिंदी रे को गुल्लू आओ तुमको हम लेके चलते हैं तुम हाथ धर की से नेकी जाउतले आरएसएस रो शाखा को अच्छा तो सेही समय रो आम इंटार परिवार आरएसएस रो जो माने आसुथिले हमर 2 बकरा घर थिला गोटे बकरा घरे आमे रहिले अन्य घरे से माने रहउतले मोर बो से मान को खाया पिया दबा बापा कहार ड्रेस अच्छी नाई क्या साइकल टे देवी क्या पैसा देवी किए बस रे जीव मो बापांकर बोंकर काम थिला ए जे आरएसएस टा केमते बढ़ू ताकू समर्थन दबा तो सेही हिसाब रे आम परिवारटा संघर राष्ट्रीय स्वयंसेवक संघर परिवार है तो मु राष्ट्रीय स्वयंसेवक संघरे काम करुवा समय डॉक्टर देवेंद्र प्रधान जितेबाला सभापति हेले भारतीय जनता पार्टी रो सी आसिक दिने आजिकल आम सज्जन शर्मा अच्छा सी 2 जन आसिक मो घरे दिने पहुँचले आउ कहले आम तुम विषय बहुत शुणीचु आम गोटे कार्यक्रम कटक रे अच्छी दूरदर्शन घेरू तुम किसी पिला आमको दियो मुझे बीजेपी कौन जानी न था मुझे पाठ पढ़ू था बीजेपी कॉलेज जस्ट कंप्लीट करके बाणी बिहार जाऊँ तो मु किसी पिला नहीं जाइली तापर से माने 2 जन मो पछर पड़ी गले डॉक्टर प्रधान सबुदिन संध्या हेले मो घर को आसबे गोलोक तमे मिस बीजेपी रे मु देखली एडे बड़ जन डाक्टर आम घर को आसुचंती आ डाक्तर से तो बहुत स्वप्न होता डाक्तर तो देखा कष्ट 6 नंबर डाक्तरखाना गले गोटे डाक्तर देखी गोटे लाइन लगे आजिकल बेले डाक्तरखाना एते नथिला तो डाक्तर आसुचंती बोले मनर गोटे आग्रह थिला तो मु तांको कथारे प्रभावित हेगिरी भारतीय जनता पार्टी रे सेठू आसिकरी 1986 88 87 बोधे हम मु सीधा सड़क भाव से जोगदेली भारतीय जनता पार्टी आगुर आरएसएस परिवार थी मोर बो किंतु से गला तू तोर संघरे काम करूँ सियाड़ू कहीं गलु आरएसएस रे काम करूँ तेणु से दिन आज पर्यंत जदि आप 89 मसीह मत दायित्व मिला 86 87 रु आसिली आज पर्यंत मु निरंतर काम करुच्ची केतबेले बूथ सभापति दायित्व नहीं केतबेले वार्ड सभापति केतबेले मंडल सभापति केतबेले जिल्लार संपादक जिला साधारण संपादक जिल्लार सभापति युव मोर्चार संपादक सबु प्रकार दायित्व मते पार्टी देइची
ତେଣୁ ମୁଁ ପାର୍ଟି ପାଖରେ ଋଣୀ ଯେ ପାର୍ଟି ମୋତେ ପାର୍ଟିର ସବୁ ଦାୟିତ୍ୱ ଦେଇଛି। ପାର୍ଟି ଯାହା ଦାୟିତ୍ୱ ଦେଇଛି ଆପଣ କରୁଛନ୍ତି ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ। ତ ଆମେ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମକୁ ସାରିବା ସମୟ ହେଇଗଲାଣି, କିନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନ ସମୟରେ ଏବେ ଭାଲେଣ୍ଟାଇନ୍ସ ୱିକ୍ ଚାଲିଛି, ତ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ତାର ମାନେ କ'ଣ? ନା ଆପଣ କେବଳ ପଲିଟିକ୍ସ ହିଁ ବୁଝନ୍ତି? ନାଇଁ ନାଇଁ ସେମିତି ନାହିଁ, କଥା ହଉଛି ନାଇଁ ନାଇଁ ମ୍ୟାଡାମ ବେଶୀ ଭଲ କି କହିପାରିବେ। ନାଇଁ ନାଇଁ କେବେ କିଛି ଉପହାର ଦେଇଛନ୍ତି ଭାଲେଣ୍ଟାଇନ୍ସ ଡେ ରେ? କୌଣସି ଜନ୍ମଦିନରେ ନାହିଁ, ଆନିଭର୍ସରୀରେ ନାହିଁ, କେବେ ବି ବର୍ଥଡେ ନାହିଁ, କେବେ ମନେ ଅଛି ନା ନାହିଁ? ମନେ ବି ନାହିଁ, ମାନେ କେବେ ମନେ birthday- ରଖନ୍ତିନି। ମୋର ଭଉଣୀ ମାନେ ମ୍ୟାଡାମଙ୍କର ଅଛନ୍ତି, birthday ସେମାନେ କେବେ? phone କରନ୍ତି। ନାଇଁ ସେ ଆପଣ ଭାବୁଥିବେ ସୁପ୍ରିୟା ବୋଧେ ନାଇଁ ନାଇଁ ମୁଁ କଥା ହଉଛି ଅସୁବିଧାରେ ପକେଇଦେଲା। ନାଇଁ ଦେଖନ୍ତୁ, ମୁଁ ଏଗୁଡାକୁ ବିଶ୍ୱାସ କରେନି ଯେ ଜନ୍ମଦିନ ବାହାଘର ଦିନ ୟାକୁ ମନେଇବା ଗୋଟେ ଆମର କର୍ତ୍ତବ୍ୟ, ମୁଁ ଏଟାକୁ ମନେ କରେନି। ମୁଁ ଭାବେ ଯେ ଆମର ଜୀବନଟା ସମର୍ପିତ ହେଉଛି ଲୋକଙ୍କ ପାଇଁ। ଆମେ ଯଦି ଲୋକଙ୍କ ପାଇଁ କିଛି କରିପାରିବା, ଯେଉଁ ଲୋକ ଅବହେଳିତ ନିଷ୍ପେଷିତ ହେଇକି ଅଛନ୍ତି ତାଙ୍କ ପାଇଁ ଲାଗିପାରିବା, ତାଙ୍କ ପାଇଁ କରିପାରିବା, ତାହେଲେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ପୁଣି ତ ସ୍ତ୍ରୀଙ୍କ ପ୍ରତି କିଛି ନାଇଁ କର୍ତ୍ତବ୍ୟ ଅଛି ନା କର୍ତ୍ତବ୍ୟ ଅଛି। କର୍ତ୍ତବ୍ୟ ହେଉଛି ସେ ସ୍ତ୍ରୀ ମୁଁ ସ୍ୱାମୀ, ଏଥିରେ ଏହି ହେଲା କର୍ତ୍ତବ୍ୟ। ପରସ୍ପର ଭିତରେ ସେଇ ବୁଝାମଣା ଅଛି, ଆମେ ଉଭୟ ଲାଗିକିରି ସମାଜର ଉନ୍ନତି ପାଇଁ ଲାଗିବା। ଦେଖନ୍ତୁ, ସ୍ତ୍ରୀକୁ ଗୋଟିଏ ଉପହାର ଦେଇଦେଲେ ଯେ ମୁଁ ସ୍ତ୍ରୀକୁ ଭଲ ପାଇଲି ତାହା ବୁଝାଏ ନାହିଁ। ଉପହାରଟା ସ୍ତ୍ରୀକୁ ଭଲ ପାଇବାର ନିଦର୍ଶନ ନୁହଁ। ଆଜ୍ଞା, ଯଦି ସ୍ତ୍ରୀକୁ ମନରେ ଭଲ ପାଇବା ଥିବା ଦରକାର, ଭଲ ପାଇବା ସମ୍ମାନ ଥିବା ଦରକାର, ସେତିକି ସମ୍ମାନ ଥିବା ଦରକାର। ଆପଣ ସେ ହିସାବରେ ଆପଣ ତାଙ୍କୁ ସେତିକି ବୁଝିପାରିବା ଦରକାର। ଆଜ୍ଞା, ହଁ। ତେଣୁ ଗୋଟେ ଉପହାର ଜୀବନରେ ସାମୟିକ ଭାବରେ ଖୁସି ଦେଇପାରେ, କିନ୍ତୁ ମୁଁ ଭାବେ ଯେ ଆମେ ଗୋଟେ ଉପହାର ଏଭଳି ହେବା ଦରକାର ସ୍ତ୍ରୀ ପ୍ରତି ଯେ ସେ ଜୀବନରେ ଗର୍ବ କରିବା ଉଚିତ ଯେ ଏଭଳି ଜଣେ ସ୍ୱାମୀ ମୋ ପାଖରେ ଅଛି। ଓକେ, ଆପଣ ଗର୍ବ କରନ୍ତି କି ନାହିଁ? ନିଶ୍ଚିତ। କୌଣସି ଜିନିଷ ସେ ମନା କରନ୍ତିନି କେବେ, ଯେ କୁଆଡେ ଯିବାର କି କୌଣସି ପୁରା ଜିନିଷ freedom ଖାଇବାର। ଆପଣଙ୍କୁ ହଁ, ହଁ। ସବୁ ପ୍ରକାର ଫ୍ରିଡମ ମିଳିଛି। ସେ ନିଜେ ଆଇଁଷ ଖାଆନ୍ତିନି, କିନ୍ତୁ ସେ ତ ଖାଉନାହାନ୍ତି, ମୁଁ ତାଙ୍କ ଆଗରେ ଖାଇବିନି ସେମିତି ନାହିଁ। ତୋର ଯାହା ଖାଇବା କଥା ଖା। ଇଭେନ୍ କାର୍ତ୍ତିକ ମାସ ବି ହେଇଥିଲେ ଯଦି ତୋର ଆଇଁଷ ଦରକାର ହଉଛି ତୁ ତୋର ଖା, କୌଣସି ଜିନିଷର ମନା ନାହିଁ। କିନ୍ତୁ ସାର୍ ପୁରା ନିରାମିଷ। ହଁ, ସେ ପୁରା ନିରାମିଷ। କୁଆଡେ ଯିବାର, କୌଣସି ଖାଇବା, କିଛି ଜିନିଷ ପିନ୍ଧିବାର, କୌଣସି ଜିନିଷରେ ତାର ଅବଜେକ୍ସନ ନାହିଁ। ଯାହା କହିବ ହଁ, କରିପାରିବେ ନ କରିପାରିବେ ଦୂରର କଥା, ସେ ତ ପରେ ଆସିବ। ମନା ହଠାତ୍ କରିକି ମନ ସବୁଥିରେ କାହାର, ହଁ। ସବୁଥିରେ ହଁ, ମନ କାହାର ହଠାତ୍ କାହାର ବି ନାହିଁ କରିକି ମନଟା ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଭାଙ୍ଗି ଦେବେନି।